राम राम जी सारया नै, welcome to my channel वन्या करद। सभी को होली की बहुत सारी शुभकामनाएं। ऐसा ही हर बार आप सब नै हरा भरा आए होली। तो हम सवेरे सवेरे उठे अभी, तो बच्चे मान नहीं रहे थे, तो सबसे पहले हमने कान्हा को गुलाल लगाया। अभी ये बच्चे लगा रहे हैं गुलाल कान्हा को। ये अर्शिका लगा रही है गुलाल, ये अब वन्या लगा रही है गुलाल कान्हा को। अब ये वन्या के चाचा आ गए थे सुबह सुबह, ये बोले, "तेरे ऊपर पाणी डालना है।" मैं बोली, "आ जाओ, पाणी डाल लो।" ये इतना पाणी का मौका नहीं दिया, मन्नै तो ये कोरड़ा बना के पहले ही रख रख्या था, तो मैं इनके लागी मारण। या मेरी सासू माँ आगी बीच में, फिर मैंने इसका नंबर ले दिया। या खेलण नहीं देती, मारण नहीं देवै थी, बार बार बीच में बोल रही थी। फिर मैं इनके मन्नै खूब लगाए, ये मेरी माँ बड़गी थी बीच में, ये छुटवा दिए। तो ईब वन्या का पापा आ गया था अंदर, ये मान नहीं रहे थे, और मार ले, और मार ले, मतलब सही रिमांड लिया इन दोनों का। ये इसका चाचा एक इस बटन पकड़ रहा है, ये इसकै लागण नहीं देवै, ये इसनै पकड़ रहा है, इसकै लागण दिए, इसकै एक नहीं लाग्या, क्यों इसनै ये छोड़ नहीं रहा। अगला कै लागै, पिछला कै लागै नहीं, इसका रिमांड उतर गया ज्यादा। यो इसनै छोड़ के भाज गया, फिर यू फंस्या मरै, फिर इसकै बहुत सारे मारे मन्नै, बहुत ही ज्यादा। तो ईब वन्या का पापा आ गया था अंदर, बोल्या, "क्यों इन बच्चा कै लाग रही है मारण?" इसनै इस तै दे दी लाठी। फिर ये भाज गए बाहर। फिर मन्नै वन्या का पापा फंस्या, फिर मन्नै इसका रिमांड लिया, फिर इसकै मारे बहुत सारे। यू भी नेट रहा था, कभी कुछ बोला था, कभी कुछ बोला था। मैं कहा, "ले, इसनै भी देखूँ आज तो।" फिर इसके साथ लागी मैं खेलण सुबह सुबह। अभी तक हमने रोटी पाणी भी नहीं खाया था, ये सुबह सुबह लाग गए खेलण। और ईब मेरी माँ आ गई थी, बोल रही थी, "क्यों इनकै मार रही है सवेरे सवेरे?" अभी उन छोट्या कै मार रही थी, ईब इसकै मार रही है, या गुस्सा कर रही थी। या प्रीति अंदर अभी खाणा बना रही थी, सब्जी बना रही थी, आलू बॉयल कर रखे थे इसने, सब्जी बना रही थी, या तड़का लगा रही है सब्जी में। अभी तक रोटी पाणी खाया नहीं था, सुबह सुबह लाग गए थे हम खेलण। जल्दी जल्दी काम करके फिर खेल लेंगे पूरे दिन। तो या लाग रही है अभी सब्जी में तड़का मारण। ईब मैं वन्या के पापा कै लाग रही थी कोरड़े मारण। अभी मेरी माँ नै कोरड़ा लिया पकड़, बोली, "तू पूरा दिन में इन्हें तो बहुत ज्यादा पीट देगी।" वन्या भी कोरड़ा पकड़ रही थी, मैं वन्या को बोल रही थी, "छोड़ दे तू कोरड़ा, खेलण दे मन्नै।" या बोल रही थी, "मेरे पापा कै क्यों मार रही, मेरे चाचा कै क्यों मार रही है?" या छोड़ नहीं रहवै थी, या ईब लाग रही है मस्ती करण। या मेरी दादी सास थी, या बोली, "क्यों पीटा है बच्चा नै?" मैं कहा, "ल्या, तेरे भी मार दूँ।" फिर मन्नै इसकै भी लगाए दो चार कोरड़े कान गलन तै, इसकै ज्यादा नहीं मन्नै मारे। फिर वन्या का पापा आ गया था, फिर मैं वन्या के पापा कै फिर लाग गई मारण। फिर बोल्या कि आज तन्नै बहम हो रहा है, पूरा दिन आज हमनै ना रेस्ट करण दे, ना खुद करै। इसकै भी बहुत सारे मारे मन्नै, ये भी सब्जी में तड़का लाग रही थी मारण में। फिर यू आ गया था पूसू, बोल्या, "ताई क्यों पीटा है?" फिर ये फंस गए थे मेरे, फिर मैं इनकी पिटाई लाग गई करण दोनों की। फिर अच्छे पैड़े मन्नै इनके दो दो चार चार, ये भाज गए थे। कोशिश कर रही हैं अर मैं जाण नहीं दे रही। एक की ज्यादा पिटाई होगी, एक का तो लागे नहीं। फिर आ गया वन्या का पापा, बोला, "क्यों सुबह सुबह पिटाई कर रही है इनकी?" ये म्हारी सब्जी का तड़का हो गया था तैयार। ये म्हारी बन गई थी सब्जी। या प्रीति लाग रही है आटा बेण। देख ल्यो कितना प्यारा कलर आया सब्जी का। इब या लाग गई थी रोटी बनाण। इब वन्या का चाचा लाग रहा था रोटी खाण। इसकी सब्जी में गेर दिया था घी, इसकी ज्यादा कर दी थी पिटाई। यू लाग रहा था घी दिखाण। बहुत ज्यादा पिटाई हो गई थी आज इसकी सवेरे सवेरे। इब मैं लाग रही थी रोटी खाण। और या प्रीति बना रही है अभी रोटी। या मेरी माँ लाग रही थी खाण रोटी बाहर बैठी बैठी। ये वन्या का पापा वन्या ने खिला रहा था, मैं ये लस्सी देने जा रही थी। वन्या ने लाग रहा था खाणा खिलाण। अब मैंने खा लिया था खाणा, अब मैं लागी थी रोटी बनाण। और इब लागी थी प्रीति खाण रोटी और अर्शिका ये रह रही थी रोटी खाए बैरी। ये अर्शिका ने खिलाण लाग रही है प्रीति रोटी। और सभी ने खा ली थी, विधि सिद्धि ने भी खा ली थी। यू पूसू लाग रहा था, बैलून भरण लाग रहा था, इन्हें बैलून की तैयारी कर दी थी। या मेरी माँ चूल्हा लाग रही थी समारण, या लाग रही थी चूल्हा समारण, या वन्या लाग रही है बैलून के साथ खेलण, या प्रीति लाग रही थी बर्तन साफ करण, और या लाग रही है विधि बैलूनां ने देखण।